जितना भी भोजपुरी के देखे वाला लोग बा उ सब कोई के सांझे बिहाने चैनल पे स्वागत है। आज हम जो ना फिल्म के टीजर के रिव्यू करे खातिर आइल बानी। टीजर के नाम डांस। हाँ जी वह डांस जौन साफ फुफकार लन से डांस मारे लन से। और एक फिल्म के एक्टर बन हमनी के भोजपुरी फिल्म इंडस्ट्री के ट्रेंडिंग स्टार यानी कि खेसारी लाल यादव। हम एक टीजर के रिव्यू करे से पहले हम बतावल चाहतनी कि रवि किशन के एगो वीडियो वायरल बा सोशल मीडिया पर जौन में कहत था कि हम जब भोजपुरी फिल्म इंडस्ट्री में आए रही तो हम भोजपुरी भाषा के आगे बढ़ावे खातिर एकदम मेहनत मशक्कत करत है। ये आदमी अपने आप और अपने मिट्ठू बने। इनका हिसाब से आज के दौर फुहरता और नग्नता ज़्यादा होगा। कहे रवि भैया भुला गए बनी का रउए लहंगा रिमोट से उठावत रहे। तो हम बतावल चाहता कि रवि भैया के लागत कि अब भोजपुरी इंडस्ट्री और भोजपुरी फिल्म इंडस्ट्री अपन रास्ता भटक गई। तो हम बतावल चाहता कि डांस के टीजर देख ले रउआ बुझा जाए कि भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव भोजपुरी फिल्म इंडस्ट्री के डूबते नाई में एगो मोटहन सिंगारा लगा के उनार दिले बा। आ ई उनारला से अब नाई जौन हिचकोला खात रहे, डूबे लागत रहे, अनबैलेंस हो गई रहे, ओकर अब पतवार मिल गई बा। ई जौन एक्शन बा जौन लुक बा देख के हमारा तो नहीं लागत कि पिछला 10 साल में ऐसा कोनो एको फिल्म आइल बा भोजपुरी फिल्म इंडस्ट्री। अगर आइल होगा तो रउआ सब नीचे कमेंट बॉक्स में वो फिल्म के लिंक या फिर नाम बता दे। खेसारी लाल यादव एगो ऐसा नाम है कि जहाँ आ जाए वही जा माहौल बन जाला। चाहे एल्बम इंडस्ट्री होके चाहे फिल्म इंडस्ट्री होके, दोनों जगह खेसारी लाल यादव ओतने हिलत और चमकत बाणे जतना आकाश में एगो सूर्य बा। लेकिन समय समय पर लोग आरोप प्रत्यारोप लगावत रहेला। जैसे सूर्य पर भी लोग कहे लागेला गर्मी के दिन में कि बड़ा घाम होता और जाड़ा के दिन में कहेला कि सूर्य भगवान निकलते नहीं। वैसे ही खेसारी लाल यादव से भी कभी कभी उनकर प्रशंसक नाराज हो जालन। काहे से कि नाराज ओकरे से होखेला आदमी जेकरा से आशा रहेला। जो टीजर बा टीजर देखला से लागता कि भोजपुरी फिल्म इंडस्ट्री में बदलाव के शुरुआत हो गई। अब सब कोई लाइन खींचेला, लकीर खींचेला, खेसारी लाल यादव रनवे बना देला। काहे से कि बातें ओकर डायलॉग है, काम ओकर पहचान है। रउआ सब कि जौन डांस टीजर बा कैसा लागल अपन विचार कमेंट बॉक्स में अवश्य बताएं। चीज़ में हमरा लगा था कि 2025 में ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव की जौन फिल्म बा डांस इस सबसे बड़ फिल्म हुई भोजपुरी इंडस्ट्री। अगर वह समय हमारा बात से सहमत बनी तो वीडियो के लाइक अवश्य करब। काहे से कि हमारा लगा था कि पिछला 10 साल में भोजपुरी के पहिलका फिल्म है जमन ये रूप में आइल बा और ये तरीका से स्क्रिप्ट के लिखावट और कैरेक्टर के बनावट और लोकेशन, बैकग्राउंड म्यूजिक और सीन फ्रेम बाय फ्रेम शूट कई गई बा।
अन्यथा भोजपुरी फिल्म इंडस्ट्री यह एगो प्रचलन है कि ढोढ़ी चोली जोबन और नाभि और पेट और जांघा दिखा के फिल्म के व्यूज बटोरा और व्यूज के गोरख धंधा में इंटरटेनमेंट के नाम पे समाज में नग्नता और फुहरता परोसे। इसमें हर कोई कलाकार है, लेकिन ये फिल्म जौन डांस बा, जौन टीजर डांस बा, ये लागता कि बदलाव के पहिल का कड़ी और पहिल का कदम खेसारी लाल यादव के तरफ से लिहल जा चुकल बा। अगर ये बात से रउआ सब सहमत बनी तो यूट्यूब चैनल जौन सांझे बिहाने बा एकरो के सब्सक्राइब कर ली जा, वीडियो के लाइक कर दी जा। ऐसा ही भोजपुरी फिल्म इंडस्ट्री के गाना, फिल्म, टीजर, ट्रेलर के रिव्यू देखे खातिर सांझे बिहाने चैनल के सब्सक्राइब कर ली जा। अगर ये वीडियो यूट्यूब पर देखा था चाहते तो आज के वीडियो में इतना ही। अगला वीडियो में फिर मुलाकात हुई, तब तक खातिर हमरा के विदा दी जा। नमस्कार।